यामी तद्यादाय वै नमो नमः आदं समर्पयामि तदे भवेन इति भावया वाद्यं समर्पयामि अतिभयभूतात्मयाज्ञं समर्पयामि भवभवामुखे रुद्राजं समर्पयामि वामदेवाय नमः इति नामं समर्पयामि। ओम नमो भगवते रुद्राय वामदेवाय स्नानं वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो नमः कालाय नमः कलकणाय नमः बलविकरणाय नमः बलाय नमः बलत्माय नमः सर्वभूतमनाय नमः मनोन्मनाय नमः। ओम वामदेवाय स्नानं समर्पयामि ज्येष्ठाय महावत्तैकमाधाक्यां समर्पयामि श्रेष्ठाय उच्चवेद समर्पयामि रुद्राय नमः त्यावरण समर्पयामि कालाय गन्धं समर्पयामि धवलाक्षदां समर्पयामि बलविकरणाय बिल्वदलं समर्पयामि त्रिदलं च गुणाकारं त्रिनेत्रं च त्रयायुधं ओम नमो भगवते रुद्राय ओम नमः शिवाय बिल्वदलं समर्पयामि बलाय ग्रापयामि ओम गायत्र्या संप्रोक्ष्य श्री नागलिंगेश्वर स्वामिने नमः सद्यस्काल यथाभागम् अवसर नैवेद्यं ब्रह्माफलान् निवेदयामि ओम भवद्भवस्सुवः स्काल यथाभागम् ब्रह्माफलान् निवेदयामि ओम नमो भगवते रुद्राय ओम नमः शिवाय ओम नमः तांबूलं समर्पयामि तांबूलाध्याय धवलाक्षदां समर्पयामि अघोरेभ्यो नीराजनम् ओम अघोरेभ्यो सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः श्री नागलिंगेश्वर स्वामिने नमः मंगल नीराजनं समर्पयामि श्री नागलिंगेश्वर स्वामिने नमः कर्पूर आनंद मंगल नीराजनं दर्शयामि नीराजन अनन्तरमर्घ्यं मुखे आजमन्यान् समर्पयामि नमस्करोमि हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव शंभो शंकर पाहि मां रक्ष मां ओम तत्पुरुषाय महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् दिव्य सुवर्ण मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि आत्म प्रदक्षिणे कृत्य नमस्कारां समर्पयामि देवाय नमः पुष्पं समर्पयामि देवाय नमः चंपक पुष्पं समर्पयामि देवाय नमः नाग पुष्पं समर्पयामि देवाय नमः पंजावर्तन पुष्पं समर्पयामि पाटली पुष्पं पूजयामि उग्राय देवाय नमः भवती पुष्पं समर्पयामि देवाय नमः सर्वेर पुष्पं समर्पयामि देवाय नमः गौण पुष्पं समर्पयामि देवत्य नमः ओम अर्क पुष्पं समर्पयामि देवत्य नमः चंपक पुष्पं समर्पयामि देवत्य नमः नाग पुष्पं समर्पयामि देवत्य नमः पंजावर्तन पुष्पं समर्पयामि देवत्य नमः आर्ल पुष्पं समर्पयामि देवत्य नमः भवती पुष्पं समर्पयामि देवत्य नमः गौण पुष्पं समर्पयामि देवत्य नमः गौण पुष्पं समर्पयामि भवन देवंदर्पयामि కాడలు లేనివి శర్వం దేవందర్పయామి కాడలు లేసి దాంట్లో పల్లెల్లో కాళ్ళు పక్కకు తీసేయండి ఓం భవన్ దేవందర్పయామి దేవందర్పయామి యాన్ దేవందర్పయామి వరుదేవందర్పయామి ఉగ్రం దేవందర్పయామి ఉగ్రం దేవందర్పయామి దేవం దేవందర్పయామి महांतम देवं दर्पयामि देव सेवत्रिं दर्पयामि सर्वस्य देव सेवत्रिं दर्पयामि देवतपतिं दर्पयामि देवतपतिं दर्पयामि देवतपतिं दर्पयामि देवतपतिं दर्पयामि भवद्देवतपतिं दर्पयामि माधव देवतपत्नीं दर्पयामि तर्पयित्वा अथ यथा सिद्ध जपं कुर्यादो तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि ओम नमः शिवाय महादेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ओम नमः शिवाय महादेवाय धीमहि तन्नो ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय महादेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ओम नमः शिवाय महादेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ओम नमः शिवाय ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ओम नमः शिवाय रुद्र गायत्री महामंत्र जपेना భక్తులంతా కూడా మనస్సులో 11 సార్లు నమః శివాయ అనే మహామంత్రాన్ని 11 సార్లు చెప్పుకోవాలి మనస్సులో ఓం నమః శివాయ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ओम नमः शिवाय तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ओम नमः शिवाय तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ओम नमः शिवाय महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ओम नमः शिवाय रुद्र गायत्री
दश कृत्वा शत कृत्वा परमित कृत्वा दशवारं वाजपित्वा अधैनमाशमाशास्ते अधैतस्य मूर्तिदेशे हिरण्यकलसेन सन्ततधारा निविषिञ्चेदो यथा पयसा दध्ना सर्पिषा मधुना शर्करेण क्षुरसेन गन्धतोयेन नारिकेलतोयेन आम्ररसेनोदकेन फलोदक पंचामृत स्नानम्। ओम नमो भगवते रुद्राय। ओम नमः शिवाय। शिवाय ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ఇంకా కొబ్బరికాయలు వచ్చినాయి ఉన్నా ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమో భగవతే రుద్రాయ ఓం నమః శివాయ ఓం భూర్భువస్సువః ఆప్యాయస్వ విపదత్వమవృత్నయం స్వభావాజస్య సంగతే ఓం వామదేవాయ నమో జ్యేష్ఠాయ నమః శ్రేష్ఠాయ నమః రుద్రాయ నమః కాళాయ నమః కల్వికరణాయ నమః బలవికరణాయ నమః బలాయ నమః బలపూజనాయ నమః సర్వోత్తమనాయ నమః మనోన్మనాయ నమః ఓం మధువాద విక్రమణాకార్యం బతవాదనః శ్రభనామగాకల్పనాయోగం దిదార్యతో విక్రమ సిద్ధ్యోదర సితేజోసి దేవో భక్తేన పవిత్రం సూర్యతరత్మి ఓం నమః శివాయ మధువాదాసాగరేమసత్కరందగంధవః మాధ్వేన సంతోషది మధురత్వమగోదనోపాద్యవకమృజః మధుజౌరస్తన పితా మధుమానవనస్పతి మధుమాగుమస్తు సూర్యః దీర్ఘవభవంద్రః జన్మనే వామదేవాయ నమో జ్యేష్ఠాయ నమో శ్రేష్ఠాయ నమో బలవికరణాయ నమో బలాయ నమో బలప్రమదనాయ నమో సర్వోత్తమనాయ నమో మనోన్మనాయ నమః మాతుర్మిత్రాయ వరుణాయ వాయవే బృహస్పతయే మధుమాగుమదాభ్యః గంధద్వారాం దురాధర్యాం శ్రీ మహాలింగేశ్వర నాగలింగేశ్వర స్వామినే నమః ఇది మధుపయామి ఓం శుక్రమ సిద్ధ్యో ఓం స్వాదు పవస్య దివ్యా జన్మనే స్వాదుర్యాయ స్వాదుర్మిత్రాయ వరుణాయ వాజవే బృహస్పతయే మధుమాగుమదాభ్యః ఓం గంధద్వారాం దురాధర్షాం నిత్యపుష్టాంకరేషిణీం ఓం మధువాతార్థాయతే మధుక్షరంతి సింధవః మధురక్తమతోషసి మధుభర్తార్జగుంవ్రజః మధుమాన్నో వనస్పతిర్మధుమాగుమస్తు సూర్యః దీర్ఘవభవంతురః పవస్య దివ్యా జన్మనే స్వాతురింద్రాయ సుహవేతు నామ్నే ఓం నమో భగవతే రుద్రాయ ఓం నమః శివాయ ఓం వామదేవాయ నమో శ్రేష్ఠాయ నమో బలాయ నమో బలప్రదాయ నమో త్రోభూతమలాయ నమో మనోమాయ ఓం సద్యో జాతం ప్రపద్యామి సద్యో జాతాయ వై నమో నమః భవోద్భవాయ నమః వామదేవాయ నమో శ్రేష్ఠాయ నమో బలప్రమదనాయ నమః సర్వోత్తమనాయ నమో మనోన్మనాయ నమః యోపాం పుష్పం వేద పుష్పవాన్ ప్రజావాన్ పశుమాన్ భవతి శ్రీ నాగలింగేశ్వర స్వామినే నమః ఇది పుష్పోదకేన స్నాపయామి ఉర్వారుకమివ బంధనాన్ మృత్యోర్ముక్షయమామృతాదో ఇది భస్మోదకేన స్నాపయామి హర నమ పార్వతీపతయే హర హర మహాదేవ శంభో శంకర పాహి మాం రక్షమాం రక్షమాం ఓం యాః పర నిర్యాపరా పుష్పాయాశ్చ పుష్పిణీః ఫలోదకేన స్నాపయామి శ్రీ నాగలింగేశ్వర స్వామినే నమః ఫలోదక స్నానం సమర్పయామి ఆదౌ సించమైత్యనువాకం తతో నమస్తే రుద్రమన్యవత్యేకాదశానువాకాన్ అగ్నా విష్ణు సజోషసేత్యేకమేకమనువాకం జపేదు అస్య యజమానో యజమానస్య శ్రీమాన్ త్రిపదః అయ్యా
तदायने केतनामृतये नमो नमः सूर्याय अवनामृतये नमो नमः वृक्षाणामृतये नमो नमः मन्त्रे वागाय रक्षा भय नमो नमः भुवने वार्गस्तदायोनि नामृतये नमो नमः उच्चैर्घोषाय गणेभ्ये नमो नमः वेदाय धावते नामृतये नमः नमः सहमानाय व्याधिना नामृतये नमो नमः गोपाय दङ्गणे तेना नामृतये नमो नमः निशङ्गिना शुद्धिमते तस्करा नामृतये नमो नमः वन्दे वन्दे दायो नामृतये नमो नमः देवये वज्राय नामृतये नमो नमः नामृतये नमो नमः जमद्वयं नमो नमः वाणेभ्यः प्रदानेभ्यः नमो नमः विष्णुभ्यः नमो नमः सेभ्यः नमो नमः ध्यानेभ्यः नमो नमः स्वध्यानभ्यः नमो नमः चतुर्भ्यः नमो नमः अभ्यतमापदेभ्यः नमो नमः अश्वेभ्यः चतुर्भ्यः नमो नमः व्याधनेभ्यः नमो नमः मरेभ्यः नमो वृक्षेभ्यः वृक्षवद्भ्यः नमो नमः व्रातेभ्यः व्रातवद्भ्यः नमो नमः नरेभ्यः गणपतिभ्यः नमो नमः वीरेभ्यः नमो नमः माध्याः लगेभ्यः नमो नमः ऋभ्यः नमो नमः अतेभ्यः अनवद्भ्यः नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यः नमो नमः क्षत्रुभ्यः संग्रहीतृभ्यः नमो नमः कालेभ्यः नमो नमः कर्मारेभ्यः नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यः नमो नमः योगभ्यः नमो नमः ओ नमः नमः व्याधिने नमस्काराक्षाय नमः गृहाय विष्टाय नमः नमो हस्ताय नमो अग्र्याय प्रथमाय नमः आशवाय नमो ज्येष्ठाय निष्ठाय नमो प्रजाय बगल भार मोज घन्याय बुद्धियाय नमः अभ्याय प्रजाय नमो याय क्षेम्याय नमो वरवर्याय खल्याय नमः सौदाय नमो वन्याय वाय दमाय नमः आशुषनाय नमः नमः चोराय जावबंदय नमः वर्मणे वरोधरे नमः पुण्य नमः सुराय देवाय नमो दुभ्याय हरण्याय नमो दृष्टमय मुर्जाय नमो दोदाय प्रयताय नमो निंगणे शाश्वतमदाय नमः नमः पादाय नमः तुत्याय नमः निपाय नमः तुत्याय नमः माध्याय परिसंताय च कोप्याय च भट्याय नमो वर्षाय वर्षाय नमो मेघ्याय विद्युत्याय नमो येद्रियाय तप्याय नमो वात्याय रेत्म्याय नमो वास्तव्याय वास्तुवाय नमः शंगाय प्रभवे नमो उग्राय भेमाय नमो अग्रवधाय तुर्यवधाय नमो हंद्रे जाने नमः के भर्गजय भ्योम ताराय नमः चंभवे नमः शंकराय च मयकराय नमः शिवाय जगराय च नमः देवदाय कुल्याय नमः भार्याय च भार्याय नमः प्रधानाय ज्योतिर्नाय नमः धार्याय च राज्याय नमः दिग्वय भेन नमः तेत्याय प्रभात्याय च नमः रण्याय प्रवक्षाय नमः कुमुद्राय दक्षिणाय नमः कवचाय प्रवक्षाय नमः गोष्ठाय दक्षिणाय नमः कल्याण नमः गोष्ठाय नमो रजाय नमः नमः पागुम सव्याय रजस्याय नमः सुष्टाय नमः नमः पन्नाय नमः काव्य गणेश नमः किदते प्रकृदते नमः के भ्रमादेभ्यो नमामि वत्केभ्यः पे अंधनामारो मोये दान जनाम मधु याय सर्वा देवदे नागम रुद्रा तवदे कपत्ने कयवीराय प्रवरामहे मधुं मुष्टंगामे पुनरातम मृणाना रुद्रकर्मे कयवीराय नमः देवदे चंद्र तमराय देवदात तमव दपणेदो मानो महंत वदमानो भगमान वक्षंत वदमान वक्षितम देवदम मागम प्रियामा तवदे मानस्तो चेतन हेमान आयुष मानो गोष मानो अस्वे शरीरिया मनास्तु हतमे दंबा जामजामजाय हंदवे यज्ञस्य मायया सर्वानवयजामहे बाहमतवे बाणानां ग्रंथिरस्य रुद्रो मा विशान्तकः नमो रुद्राय विष्णवे मूर्छन्मे पाहि देवमस्मदामे तानां भक्तानां प्रभावमज्जन नचदो आयुर्भक्तानां देवमे जराज में आत्माज में धनुष में जन्मज में वर्मज में गानज में स्थानज में परोगम में शरीराज में ज्येष्ठंज में आदिवत्यंज में मनुष्य में रामज में मस्त में मस्त में माद में महिमाद में वर्माद में प्रमाद में वर्माद में राघुयाज में वृंद में वृंद में दान में जगत में धन में वदत में वृत्त में गिरात में अमरत में जात में जवान में दोपंद में सुगंध में वृत्त में वेद में भोजन में वृत्त में धवंत में धवंत में धंत में दत्त में प्रबंध में प्रत्यक्ष में वृत्त में मयश्च में प्रेंज में कामश्च में सोम रदश्च में भद्रज में वदत में दत्त में भगत में देवनंत में अंताद में धत्ताद में क्षमत में दुर्त में बंद में मात में दंत में ज्ञात में सोच में प्रकोच में देरंज में भयश्च में मुंद में राम में
जीवात्मे पंचमे पंचमे भयंतमे दुगंतमे देयंतमे मोक्षमे हरम हर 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 महादेव शंभो शंकर ओक्तमे दुर्दातमे भयश्चमे रत्मे वरतमे वरतमे दग्भितमे दपेरितमे गुरुतमे वटुतमे जयंतमे महावितमे रायश्चमे रायश्चमे पुष्टमे पुष्टमे भुजमे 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 पूर्णतमे पूर्णतमे केतमे कुलवातमे नंदमे क्षितमे बृहत्तमे यवात्मे माजात्मे आस्तमे मुद्गात्मे कलवात्मे गोधुमास्तमे मुस्कास्तमे देवाराश्चमे अस्माचमे मूर्तिकाचमे गिर्यश्चमे पर्वताश्चमे जगदाश्चमे वनस्पतयश्चमे हिरण्यञ्चमे यश्चमे सृजनमे चामन्दमे लोहञ्चमे यज्ञमावृतमे विहृतमे वृषभञ्च कृष्णभक्तिञ्चमे ज्ञातमे विभाज्ञाते ज्ञातमे वित्तन्दमे वित्तमे भूतन्दमे भूतमे वृतमे कल्पतमे दक्षिणमे धृतमे मुत्तमः कृतमे गदितमे अग्निचमे इन्द्रतमे दोमचमे इन्द्रतमे दपराजमे इन्द्रतमे सरस्वतीचमे इन्द्रतमे पूजाचमे इन्द्रतमे प्रकृतिचमे इन्द्रतमे मृत्युचमे नत्वे नत्वे पष्टाजमे नत्वे धाताजमे नत्वे विष्णुजमे नत्वे प्रणवजमे नत्वे जौष्टुजमे नत्वे वेदमे देवा नत्वे परिवेजमे नत्वे दक्षिणजमे नत्वे द्यौजमे नत्वे वेदजमे नत्वे उदाजमे प्रजापतिचमे इन्द्रश्चमे अगुंसमे तमेदा वेदजमे भागवतमे यावतमे नत्वे ऐतानंदमे नत्वे प्रतात्मे नत्वे मंदिरमे नत्वे तमे धर्तमे विपातमे ग्रहातमे ग्रहात्मे रागतमे धर्तमे पदप्रियात्मे माहेनतमे धर्तमे तावत्मे तावत्मे बहुतमे बातमे हारियो धर्तमे यज्ञतमे पदप्रियात्मे धर्तमे ग्रावात्मे परवत्तमे परमात्मे जमनतमे धर्तमे वायत्मे पदवत्तमालवने वाके धर्तमे विद्यात्मे पुरात्मे धर्तमे पुरादात्मे विद्यात्मे परत्मे तदागात्मे अग्निश्चमे कर्मत्मे धर्तमे सुरत्मे पातमे मैं प्रवेश में देते मैं तो परिवार मरे ओम नमः शिवाय दाविद में तो बता मैं तो रेवा में तो दवा में प्रचोद मुख्या में बजा में वैत में दान में ध्यान तुम्हारे यज्ञ प्रदान प्राण यज्ञ प्रदान यज्ञ प्रदान यज्ञ प्रदान आत्मा यज्ञ प्रदान यज्ञ प्रदान एकादमे रत्नमे पंचदमे अष्टमे एकादमे त्रयोदमे पंचदमे सप्तदशमे नवदशमे अष्टमे त्रयोदशमे पंचदशमे रत्नमे अष्टमे एकत्रितमे त्रयत्रितमे रत्नमे चतुर्थमे पादमे द्वादशमे विंशतिमे त्रिविंशतिमे त्रयोदशमे बात्रिंशतिमे हस्तमे चतुर्थमे त्रिचत्वारिंशतिमे चतुर्विंशतिमे भाजत्य पर्वत्या भजत्य तदसमस्तमोत्थान बेष्टे तांद्रो भारतमोत्तादविद्या राजे होमने ब्राह्मणानि देवाको द्वारप्रियमानमाय मधुमरे ये मधुरे ये मधुरक्षा मधुरक्षा देवेभ्यो देवापद योभाय प्रदानंतो ओम शांति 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 दक्षिणो रावृणीमहे यज्ञाय यज्ञपते दैवे कर्मानुषेभ्यः छन्नास्तद्विपदे ओम शांति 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 ओम धातुर्षादुजः राक्षसहस्रपादो अभोमें विष्णुतो वृत्तः अत्यधिकतजां फलं पुरुषेवे निजज्ञिरे पुरुषं यददुः कल्पयन्स्य कौ बाहो ब्राह्मणस्य मुखमासे तदस्य यद्वैश्यः चन्द्रमा मनसो जातः सूर्योजायन्द्रश्चाग्निश्च वायुरजायत ओम शांति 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 श्री नागलिंगामिने नमः पंचामृताभिषेकोस्तु नवरसाभिषेकोस्तु सुगंध परिमल द्रव्याभिषेकोस्तु ओम शुचिवो हव्यामृत शुचि नागुम शुचुगुम जनाम धर्मभ्यः अदय सत्यम उदापायं तुमन्ते पावकाः अग्निश्चिते